ওয়ালা ইয়াযুররুকা ফাইন ফাআলতা ফাইন্নাকা ইযাম মিনাজ জালিমিন। रब तो फरमाए मां खां सवा ॿिए खे न सॾिजो। अल्लाह तो फरमाए मां खां सवा ॿिए खे न सॾिजो। रब तो फरमाए ॿियनि जे हथनि में न नफ़ो आहे न नुक़सानु आहे। अल्लाह तो फरमाए जेकॾहिं ॿियनि खे सॾींदव त ज़ालिमनि मां बणिजी वेंदव। अल्लाह झले थो त ॿियनि खे न सॾियो, चओ त ॿिए खे न सॾींदा। हाणे चाचे वारनि खां पुछो त तव्हां का आयत ॾेखारियो जंहिंमें लिखियलु हुजे त नबीअ खे सॾिजे, अलीअ खे सॾिजे, हसन हुसैन खे सॾिजे। सिपारो 14 चओ सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। सूरत नहल हिन आयत त हमराहनि जो कमु लाहे छॾियो। पढ़ां ऐं तशरीह कयां, मां सम्झां थो इंशाअल्लाह ताला तव्हांजो पाव पाव रत वधी वेंदो। ॿुधो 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 अल्लाह जो क़ुरान। अल्लाह ताला फरमाए थो वल्लज़ीन यदऊन मिन दूनिल्लाहि ला यख़लुक़ून शैअन वला शैअन वहुम युख़लक़ून। वाह वाह वाह, क़ुरान तो ता कुर्बान वञा, वाह अल्लाह जा कलाम तुंहिंजे इजाज़त आ कुर्बान वञा। अल्लाह ताला जे क़ुरान पाक ॾिसो त कीअं पंहिंजे वलियनि जो दिफ़ाउ कयो आहे। अल्लाह ताला जे कलाम ते ओ तवज्जो कजो। अल्लाह ताला फरमाए थो वल्लज़ीन यदऊन मिन दूनिल्लाहि, जेके मिन दूनिल्लाहि जी पूॼा था कनि, यानी बुतनि जी, चओ चओ कंहिंजी, जेके कंहिंजी था पूॼा कनि, वल्लज़ीन यदऊन मिन दूनिल्लाहि, जेके बुतनि जी पूॼा था कनि, ला यख़लुक़ून शैअन, उन्हनि खे हिकिड़ी ज़रड़ी शइ, नंढड़ी खां नंढड़ी शइ बि पैदा करण जी ताक़त नाहे। ज़रड़े पैदा करण जी बि ताक़त, ॾाढे चओ पैदा करण जी ताक़त, वहुम युख़लक़ून, इहे त पाण माण्हुनि जा घड़ियल आहिनि। युख़लक़ून जी माना छा आहे? माण्हुनि जा घड़ियल आहिनि। वरी हाणे तव्हांखे अलाह साईं शल हिदायत कंदो। अॼु खुली मूंसां ॻाल्हायो, औलिया अल्लाह तव्हांजा असांजा घड़ियल आहिनि या अलाह जा ठाहियल आहिनि? औलिया अल्लाह कंहिंजा ठाहियल आहिनि? तव्हांजा घड़ियल त न आहिनि न, घड़ियल आहिनि बुत, जेके माण्हू पथरनि सां जा घड़े ठाहींदा हुआ। मके में काठ जा बि बुत हूंदा हुआ, पथर जा बि हूंदा हुआ, मुंहिंजा ठिकर जा बि हूंदा हुआ, उनखे रंग हणी पचाए उहे बाहि में ठाहे वरी उनखे अलाह करे साईंदा हुआ। अल्लाह ताला फरमाए थो अड़े इहे बुत जिन खे तव्हां पूॼो था, इहे त तव्हांजा ठहियल आहिनि, तव्हां हथ सां ठाहिया आहिनि। अल्लाह ताला जी ज़ात बाबरका जे कलाम साफ़ ॿुधाए छॾियो त औलिया अल्लाह अल्लाह जा पैदा कयल अथव, बुत तव्हांजा पैदा कयल अथव, जेके तव्हांजा पैदा कयल आहिनि उहे मिन दूनिल्लाह अथव, जेके अल्लाह जा पैदा कयल अथव से वलीउल्लाह अथव। हेॾे निहारियो, हिन में अल्लाह से छा फरमायो? ला यख़लुक़ून शैअन, इहे मिन दूनिल्लाह जेके आहिनि मिन दूनिल्लाह ज़रड़ी बि कोन था ठाहे सघनि, ज़रड़ी बि चओ, ज़रड़ी बि चओ। अचो क़ुरान खां पुछो मुंहिंजा मुला, तुंहिंजा वली नबी छा कंदा आहिनि? क़ुरान ते एतबार आहे? अचो तव्हांखे मां अल्लाह जो क़ुरान ॿुधायां। हज़रत ईसा अलैहिस्सलाम फरमाए थो इन्नी अख़लुक़ु लकुम मिन अत-तीन कहैअत अत-तैर फ़अनफ़ुख़ु फ़ीहि फ़यकूनु तैरम बिइज़्निल्लाह। यहूदी नसारा मूंखे अल्लाह जो पुट था सॾनि, ईसा थो चवे। يهودي نصارا چون ٿا مان الله جو پٽ آهيان، نه نه مان الله جو پٽ ناهيان، مان الله جو ٻانهو آهيان، مون کي الله تعالي پاڪ امڙ بي بي مريم جي پيٽ منجهان ڪن جي امر سان پيدا فرمايو آ، پر مون کي الله ايڏي طاقت ڏني آ جو اخلق لڪم من الطين ڪهيئة الطير، مان چيڪي مٽيء ڳوهيل منجهان پکيء جي شڪل ٺاهيندو آهيان. فانفخ فيه، پوء اها جيڪا مٽيء چيڪي مان پاڻيء، مٽيء چيڪي مان پکيء جي شڪل ٺهيل هوندي آ، فانفخ. الله جو قرآن فرمائي ٿو ته عيسيٰ ٿو چوي ته ان مٽيء جي پنوڙي ۾ مان الله جو نبي دم ڪندو آهيان، ڦوڪ ڏيندو آهيان، بس منهنجو دم ڪرڻ فيڪون طيرا باذن الله اها ڳوٿل مٽي پکيء جي شڪل جهڙي منهنجي ڦوڪ کان پوء باقاعدي پکي ٿي اڏاڻو هليو ويندو آهي. يا رسول الله حق چار يار. الله سائين هتي ڇا فرمايو قرآن پاڪ ۾ لا يخلقون شيئا اهي من دون الله ذرڙي به ٺاهي نه سگهندا ذرڙي به ٺاهي نه سگهندا ۽ الله جو نبي نبي الله هيڏو هيڏو پکي ٿو ٺاهي ڏيکاري. مور ٺاهي مرضي وارو، ڳجهه ٺاهي مرضي وارو، ڪڪڙ ٺاهي مرضي وارو، اٺ پکي ٺاهي مرضي وارو. چوي ٿو مون کي الله طاقت ڏني آ، مان مٽي ڳوٿل کي ان پکي جي شڪل ڏيندو آهيان، شڪل ڏيڻ کان پوء فانفخ مان ڦوڪ ڏيندو آهيان، اخلق اخلق. هي مدرسي جا ننڍڙا ننڍڙا طالب ويٺا آهن، انهن کان پڇو ته اخلق صيغو ڪهڙو آهي؟ اهو به توکي ٻڌائيندا ته متڪلم جو صيغو آهي. ننڍڙي اشعار صرف واري کي، نحمير واري کي به خبر آهي. اخلق مان خلقيندو آهيان. ڪير ٿو چوي؟ عيسيٰ. چئو سبحان الله. ڪير ٿو چوي؟ چئو حضرت عيسيٰ ٿو چوي. اخلق مان خلقيندو آهيان. الله تعاليٰ فرمائي ٿو من دون الله ڪونه خلقيندو آ پر الله جي اذن سان نبي الله خلقيندو آ. من دون الله ۾ ۽ نبي الله ۾ فرق آ. من دون الله بت هن، اهي بت مک به ڪونه ٺاهي سگهندا، مڇر به ڪونه ٺاهي سگهندا، مجازو ته ذرڙو به ڪونه ٺاهي سگهندا، ڇو ته اهي بيڪار هن، هن کي ڪا قوت ڪانهي ڪا. پر الله تعاليٰ جو قرآن فرمائي ٿو ته من دون الله کي.